जैसलमेर रा दरबार राजा विजय सिंह जी भाटी हा और एक समय राजा जी आपरे दीवान ने के, दीवान, आ म्हारी जैसलमेर री रियासत है, बीरे मांय तू देख रा, कुण सुखी है, कुण दुखी है, मने पाछी पूरी वार्ता लान दे। तो दीवान साहब जो कि जैसलमेर री रियासत रे बेरे में गांव गांव, ढाणी ढाणी घूमता घूमता भादरी आवे। तो भादरी आवे उण दिन सातम रो दिन आवे और देवी रे अखाड़े ढोल मंडूड़ा भोपा खेळां री अखाड़ो लागोड़ो और दीवान जी जाय छबारे में बैठ गया और देवी रे स्थान रे आगे एक लाल पेटी राखोड़ी, माथे लिखोड़ो दान पात्र। तो जो भी भगत आवे श्रद्धा सारू आपरी इच्छा बीरे में आ 5-25 जो भी घाले देवी रे नाम। तो दीवान जी जार बैठ गया वे छबारे में और पेटी रे में पीसा आवता देख्या। दीवान जी कह रे, काम तो तकड़ो है, ई पेटी रे में इत्ता इत्ता रुपया आवे और ए जावे कठे? अगर आ ई पेटी आपरे राज खजाना में खाली हुवे नी, तो आपां ने तिणका टेमो टेम मिल जावे ने उडीकणो को पड़े। तो दीवान जी जाय राजा जी ने ऊंधा हुआ भिड़ा दिया और राजा ने कहा, राजा, ए जके भोपा खेळा है, ए सब दुनिया ने ठगे बैठा और देवी रे नाम रे माथे बकरा बाढे, दारू पिए, ए कोई यांरा काम थोड़ी है। तो कह करे ने के राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उल्टी रीत, डरते रेवे भरसावे थोड़ी पाळे प्रीत। खीजवार ऊंट रो और मोटे बदूड़े आदमी रो कदी विश्वास नहीं करना चाहिए, किसी टाइम बिल्ड सके। तो राजा जी कांई है कि आपरे संतरिया ने कहो कि जका भी भोपो देखो म्हारे कने लाओ थे। भोपा देवी री कृपा हूं घणा ही है। देखे जके ने ले जा आपणो जैसलमेर, के ले भाई परचो दे। वो कह रे बेटा बाबू म्हारे कने परचो के थे देवी कने, के नहीं देवी रे तू भोपो है और परचो दे। तो परचो नहीं दिखावे तो यूं कर कर जेल में देणा चालू कर दिया। आखिर में कोई और चतुर सिंह जी जेड़ा पधारिया, कह रे राजा जी एक पीला पीला साफा पड़िया है और ए चुटिया तरवारों खोंडा पड़िया है, ए केरा? के ए तो भोपो रा है। अठे? के अठे यां है कि बे जेल में है और परचो देवे और छूट जावे। तो के बापड़ी गरीबों ने क्यों मारो? तो अगर थाने भोपा री कुछ पकड़ करनी है, जणे यां करो, भादरी में देदो नाम रो भोपो देराज, बीने लेर आओ, योने ठीक ठीक छोड़े, यां रो बापड़ा रो कईं दोष कोई नहीं। इन्हें भोपो जी देखियो रे, आजकल थान सिंह, भगवान सिंह, पहाड़ सिंह, पर्वत सिंह आवे कोनी, गया किने। जेड़े म्हारे भोपे जी भाग सिंह जेड़ा पहुंच गया वठे, के भोपा जी केरे बावड़ पहुंचो? के म्हारे चेला चांटी के थारे जैसलमेर में बैठा ठेको लीड़ो गंवार दळे। के कोरे वास्ते? के जैसलमेर रो दरबार परचो मांगे, परचो देवो न छूट रहो। उण टाइम भोपे जी देखियो रे, परचो देवण वाली डोकरी है, आपां मां ने याद तो करां। तो एक तरह रो हेलो है और देवी ने किस तुमार देराज याद करे और कांई माता हेलो सांभळे और कांई बातां बढ़ जावे। अरे के देवी डमरिया, ओ के देवी डमरिया योरी बड़े घरां री रीत। करोड़ गुना मां छोरो करे देवी मेटी करो नी माई। ओ सुसिये ऊपर तोप मैया सुणी नहीं कोई सांभळी। हर कीड़ी माथे कोप रे, थे मत करो मोटा धणियाणी। और तालग मेरी दाढ़। कागी बिछेवा बाज से मामन और न दूजी ठाड़। अरे अम्बा थारा भुरड़ रे भाखरी रे। भुरड़। भोपे माँ ने याद करी। दरादी के लो सा, माँ ने याद करे बिना कईं नहीं है, और याद करिया बिना डोकरी जागे कोनी। आ सूतोड़ी 6 महीने जागे नहीं, और मातेश्वरी सुख री नींद सोवे जणे सात समुद्रां फिरिया भाखरां रे माथे गेरा गेरा मावड़ा, ऊ मावड़ां रे छिया मातेश्वरी विश्राम ले। जणे कह्यो, माँ भूरे भाखर में आयल थारो आसण लागे, गेरी गुडलोड़ी मावड़ां री छाया। अरे माता पीलीजे मावड़ो मदड़ो भलावे, पिए थारो भेरुड़ो माँ खेतलियो खेळो। फेर कह्यो के लंबी लंबी लटियाळो आयल थारो आगे मान, हे माता आपरे खेतल खेळे जेड़ा आगे मान, और भोपो खेळो री आ हालत हुवे। उण टेम कह्यो के माँ, हाँ, हे माता इनवी राजा परचो मांगे, और जैसलमेर रो दरबार है, आपरे वंश रो है, और भाटी है, और मातेश्वरी रे दिमाग रे में कोई बात आई है जको के भोपा खेळो री खाल काढ़े। ए माता, हेलो सामे जनता आ बेळा जण नहीं मातेश्वरी, मैं ही मोरे भेळा ही छूं। जणे के इनवी राजा माँ परचो मांगे, भोळे भोळे सेवकों ने आण संतावे, थारा भोळा भोळा सेवक बैठा कैद में दुख पावे। हे माता, मारो गूगल खेवड़ो एड़ो ही जावे। काई बेटियो माता एक समय खने ची पीदी, हाथ खीरा साड़ दो रे मारे धूंध मोड़ो जे। और मातेश्वरी ए पेरो बालड़ो जकरो ओ मने मिलियो। उण टेम के मातेश्वरी हेलो सोवे तो आ बेळा नी जे बंदे रे नौ भेळो ही है। तो मातेश्वरी ने हेलो करे तो काई डोकरी भळे हेलो सुणे और काई बातां बण जावे सा। अरे मैया सूती रे काई तू, अरे भाकरी ने सूती माँ। श्री भादरी मात की। जणे कयो, अरे सुती कोई माँ तू भाखरी, हेलो क्यों नहीं सांभळे? हेलो थारे देराज रो माँ तू कानां भले सांभळे। तो मातेश्री ने तीन चार हेला करे, जरा माँ री आवाज कानां में पहुंची रे, मारो देराज मने याद करे। जणे के उठी जोगण नींदड़ली। हाँ, भाखर सुतोड़ी माँ हेलो भले सुणियो। उठी जोगण नींदड़ली करती किलकारो। उठती माँ किलकार करी परी, भाखर माथे भैरू हूतो डराई जिन अधो पीड़ो। और ज्यां ई मातेश्री किलकार करी, चमक पड़ो, भाखर नीचो पड़ गयो। और पड़ते रे वो डमरू आ गयो, भखे ने उठते रे हाथ सड़ गयो। और कहे मातेश्री इस्तेमाल झिला दी किलकार, के रे बेटी रा बाप हूतो नींद लेवे, हेलो देराज रो मारे कानां आवे। के मातेश्री होळे सी के हेलो कर देता, मारो तो 135वें सत्यानाश करा दियो। के बेटी रा बाप 135वें भळे केड़ा। के मातेश्री डराई जिन अधेरे लागे। के भादरी हाल तने घणो ही पाऊं, वठे ड्रम भरिया पड़िया है। कई पड़िया ऑफिसर, 24 बैग पाइपर और डराई जिन ढोला मारू और घणा ही बठे धोरा बिस्की ड्रम रा ड्रम भरिया पड़िया, तने उठे ढुको दे दारू माथे। तो के मातेश्री हमें दुनगे हालां तो ठीक कोई नी। के बेटी रा बाप दुनगे ने कोई ठा कोई हो तो कोई हो है। हणे रो हणे हालणो। तो भैरू सिंह सिंगारे उण टेम 52 भैरू 64 जोगणी के माँ बेटो कोई हथाई करो। के हथाई कोई करो, मैं तो भादरी जाऊं। तो थे भादरी जाओ, मैं अठे केरे खने रहो? मैं तो आप हाल तो के पधारो। तो कोई तो डोकरी सिंह पर सवार होवे और 52 भैरू 64 जोगणियों माँ भादोणे रे लारे भादोणे आवे और कई बातों बण जावे सा। ओ त्रिशूली धारणी माँ तू चारणी। अरे त्रिशूली धारणी माँ तू चारणी, और बेगी सुण ले पुकार। सगती हेलो सांभळी माँ हो सिंगड़े असिवा। अरे बीरा मारा चढ़ी रे आयल सिंगड़े पर। ए बीरा चढ़ी रे देवी सिंगड़े पर, ए चढ़ी आयल हर सिंगड़े पर ये करे एकले का। चढ़ी जोगण सिंगड़े पर करती किलकारो। 52 भैरू 64 जोगणी लारा। ढळती माजल ने मां भादरी आई, सूते सेवक ने आण जगायो। उठो मारा भोळिया सेवक, देवळ खोलो, खोल देवळ मारी जोत संजो। आधी आली जोतां में तने बायक देसूं, देसूं बायक दूधों रा करसूं मैं हाचा। बेटी रा बाप, मने बुला ली ठेठ भाखरां ऊं, और तू सूतो नींद ले। के मां नींद केने आवे, हूं तो मां थारी उडीकरी में हूं तो के मातेश्री कणे आवे, कणे मने कोई हेलो बळावे। जणे के भाई मने क्यों बोलाई? के मां इरे वास्ते बोलाई है कि जैसलमेर रो दरबार और परचा मांगे थारा भोळा भोळा सेवक जके सगळे कैद रे में बैठा दुख पावे। और मातेश्री फाइल मारी लागोड़ी है, और मारी किसी टेम डिमांड आ सके, कई ठा कोनी। उण टेम मातेश्री आप दृष्टि लगान देखियो, तो राजा रे कूड़ा पगों रे पाटा बांधड़ा। मातेश्री के बात होळी हाची है। अब 8-4 रे पौर रे में थारे कने देवासी आवण आळो है, और तू चिंता मती कर, थारा भोपा खेला है जको हगळों रे कैद छुड़ाऊं, गुगुळ खेवड़ो तो एड़ो को जावण दूं। तो के मातेश्री हमें? के हमें कई कोनी, 8-4 पौर में देवासी आवण आळो है, तो थाने ठा है के बातां हुई, कथा हुई में देवासी तो बेगो ही जावे। 8-4 री पौर री टेम और देवासी आयो और भादरी में आर पूछ्यो रे भाई दिराज भोपे रो घर किसो? तो थान सिंह, भगान सिंह बैठा ग्वाड़ में तासों रा भसीड़ उठा था। बोलिया के वो तिखुड़ टूकी झूपड़ो है, नुवा खींप लगाड़ा, वो भोपे जी रे जाप रो फुर्ती। आगे जाओ, भोपो जी चौकी रे माथे चिलम भरोड़ा बैठा और कहो के बाप जी, दिराज भोपे रो घर? के घर ओई छ। तो कहूं जैसलमेर रो देवासी हूं और आपरे अठे आयो हूं, आपने राजा जी याद करिया, आप पधारो। उण टेम के ले भाई आयो तो चा पाणी बीजा कर ले तू, हाल हूं आऊं। के बाप जी हागे हाल, लारूं भळे केने आओ। के थारी होंड है जका मारो भार लेर उठे कोनी। उण टेम देवासी के बाप जी होंड री थे चिंता ना करो, ई होंड रे माथे 10 घड़ों री पखाल घालो और ई होंड रे माथे टोळो भेळो करो, चौमासे जणे चार चार जणा चढ़ो। आ होंड किसी थाने ठा है? के किसी? के 13 पखालों में 3 घड़ा पाणी लावे, दिन में भरे नहीं कोठी। मांड मिसत री हाजरी, आ होंड उठाऊं लाठी। ओहो, भळे के आंख्यां ना देखे सांड, कानां नहीं सुणे, आ मोरिया में जावे नाठी। होंड उठाऊं लाठी। भळे के पालो नहीं खावे होंड, कुतर नहीं खावे, दिन है खावे कांटी। मांड मिसत री हाजरी, मारे होंड उठाऊं लाठी, वो होंड है, थे चिंता ना करो। तो के झेक थारी होंड ने। अब होंड ने झेकी और भोपे जी रे खने एक आई मां री दियोड़ी छड़ी आ करे। वो छड़ी ले पड़ी और होंड रे माथे राखी और कहे भोपे जी के ए डोकरी, ओ खोर उठणो नहीं चाहिए। अब होंड उठे, 9 लाख सगत रो वजन आगी माथे, खोर तर तर कड़ीजण लाग्यो। उण टेम देवासी कह रे बाप जी थारी आ छड़ी आगी करो, मारे होंड मारी। मने थारे आगे पाळो हालणो पड़ी। देवासी समझ गयो लो सा, ओ भोपो परचो देई और अपर आज गोतरा मिट गया। तो भोपो जी देवासी ने रवान कर दिया। 8-10 कोस में जाओ, भोपो जी खेड़ री छियां बैठा चिलम भरोड़ा रे। देवासी हमें पहुंचे के बाप जी थे अठे? के मैं तो 2 घंटा अठे बैठो उडीकूं थने। के बाप जी थोड़ी मायने कोई नहीं लाग सके, होंड राठी लो, जीवणो भखो देखो थे। आगे देखे तो रूंडा जा कूट कूट। के बात थोड़ी हाची है। के बाप जी थोड़े ने कोई को लागे नहीं, करता करता हो गया। जैसलमेर पहुंच गया उण टेम रे कई हो के रात 10-12 बज गई और किले रे दरवाजा बंद हो गया। देवासी के बाप जी और यो किलो बंद हो जावे घरे। के रे बेटी रे बाप, मां पोह रो महीनो, और हिया मारो ए जक टेम के लहरिया होटल, गोल्डन होटल और हिम्मत पैलेस है, होता ही कोनी, खाली जैसलमेर ही जो। और देवासी के बेटी रा बाप हमें, भोपे जी के बेटी रा बाप हूं हियो मरो जाऊं, के थे के अब दरवाजे, अब दरवाजो थाने बता दे, थे जाणो रो, थारो काम जाणे। जार पिरोळे ने कह रे भाई मैं राजा जी बुलावड़ा आया और मने तो मैं बड़ण दे। के है राजा जी रो ऑर्डर है कि किले रा दरवाजा बंद होणे रे बाद रे में चाहे हूं ही आ जाऊं तो नहीं खुलणा चाहिए। के कारण? के कारण या है कि थाने ठा है के लूंटा मारे रो खेलो ज्यादा चाले। तो के हमें करां? के उण टेम डोकरी आवाज आई कान में रे के देराज भोळो केड़ो, आ छड़ी पछे तने की बुढ़ापे रे हारे वास्ते दीनी है, छड़ी भलो करणे वास्ते दी है, तो तू लगाई ताळे रे माथे। तो ताळे रे माथे छड़ी लगाई, ताळो और गेट होई हागे खुलिया। देवासी ने घरां में टोरा दियो, संतरी के मर थाणा धरी दापे, ओ भोपो हगळो तगड़ो है। तो ज्यों ही भोपे जी परोळे में पग दियो, आगे भोपा खेळा बैठा जकर हथकड़ियां झड़गी। और पगां में बेड़ियां निकळ गई, घटे चाले 195 स्पीड रे में। और वो गंवार जको पुड़ियो बारे आवण लाग्यो। उण टाइम देखियो लोसा दराज आ गयो, जके में कईं फर्क कोनी। तो सुबह री टेम होई और राजा जी री कचेड़ी जुड़ी, राजा रे दोनों पगां रा दो धोतिया बलूटा, पहला 4 इंच पटे तो ही कोनी। ए तम 21वीं शताब्दी में चालू है। और राजा जी तख्त बिराजड़ा और बैठोड़ा, के भोपा जी थे तो मोड़ा पधारिया, म्हारी तो आ हालत है। उण टेम डोकरी ने याद करी, हे डोकरी, थारे वंश रो है आज देश रो सिरताज है। और भोपा खेळा री परीक्षा लेर आज और ओ कूड़ो कपट रचे बैठो, डोकरी तू जाणे थारो काम जाणे। उण टेम मातेश्री काई तो दिराज रे मुख प्रवेश होवे और काई बातां बण जावे सा। अरे बीरा मारा कुड़ रे कुड़ते पाटई रे। हाजरी मात की। जद कयो, अरे माता, ए कूड़ा कूड़ा पाटा थारे देख, ई हिनवी रे बांधड़ा मां हाचा कर दे के नी? उण टेम डोकरी के, ले भाई, थने पाटो रो कोड आ गयो, तो बेटा बाप कूड़ा मती बांध, हाचा ही बांध। उण टेम मातेसी के जा, डावे में डेरू, जीवणे में जाना डेरू, खोल ले थारा पाटा जे खुलता हुवे तो। उण टेम इतरो कयो तो राजा जी रा पग हो गया हाथी रा साक हो जाओ। और तख्त रे माथे खाली पग पग दिए, लारलो सीनो दिखणो बंद हो गयो, क्योंकि पग सूज गया। उण टेम राजा देखियो रे जुल्म हो गया। बात तो यो कूड़ी तो कोई नी, बात तो हाची है। उण टेम तख्त हूं नीचा गुड़किया जणे के नी राजा, मां शीश झुकायो, नीचो लड़ लड़ मां रे धोक लगायो, हे माता, थारो वंश रो हूं, मारी गलती होगी, मने माफ कर दे। अब राजा जी कहण लगा, मां थारी कोली गांव, हीणी गांव, भीली गांव, काली गांव, कबरी गांव, लास्ट में I am sorry, मैं मूंगी गाय हूं। उण टेम डोकरी के कोंकर, तू राजा है और आ प्रजा रे माथे तो अत्याचार करे, तू देश रो सिरताज है, अगर खेत रे में अड़ो करे, अड़ो ही खेत ने खावण लाग, पाछो खेत रा कोई हवाल है करे। तो तू आज जैसलमेर रो किंग है और तू ही प्रजा ने दुख देवणा चाल्यो। के मातेसी लोगों रे सिखाणे में आ गयो। लोगों रा नाम लिया दीवान जी सिंहासन लार के ठोका दरिया गांव पड़ गया। के लो सा मो बेरी मार दे अपन ने, के थारे जी काम है, तैयार कहो के बादरी भी तो काम करेगा। है? ना, ना, थारे बात। उण टेम डोकरी कहो, भाई थे मारा भोपा खेला, चाहे कूड़ा होता हाचा होता, थने अधिकार कहण दियो इने दंड देण वास्ते? तो के मातेश्री मारे हाथ तो गुनो हो गयो। अब मने तू कहे जके रस्ते पड़ूं, तो रस्तो ये है कि भोपा खेला थारे नेतीज गया है। अब याने थारे घरों जिमा और याने ओढ़ावणी कर, ही ओढ़ावणी कर, दक्षिणा दे, याने घर विद्या कर और पगे पाळो राजा और राणी भादरी आवो, तो राजा राणी कहीं तो भादरी आवे, कहीं बातां बण जावे। अरे बीरा आयो रे नरपत भादरी रे। जद कह्यो, अरे माता आयो नरपत भादरी माँ पगले उरबाणो, नीचो लड़ लड़ मारे धोख लगे, भूले गुना रे मैं माता देवळ चिणायो। अरे हेलो थारे देराज रो माँ भोजे राणे कथ गायो, दूर देश में माता मैं तो थारो आधार पायो। बोले श्री भादरी मात की जय हो।